कैसा लग रहा है मूवी में, क्या इंटरेस्टिंग है, क्यों मूवी देखने जाना चाहिए थिएटर में, because हम तो जाएंगे पूरी टीम के साथ, पूरा रायपुर क्यों आएगा? तो ये चीज़ को हमारे जो फिल्म के हीरो हैं वो बताएं तो ज़्यादा बेहतर होगा। कहीं ना कहीं वो अपने एक्शन से जो छत्तीसगढ़ की गर्ल्स हैं उनके दिलों में छा रहे हैं, तो प्लीज़। सबसे पहले तो सब झन ला फिर से जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म काबर देखो आप मन कि अभी जो हमर पब्लिक ला जो चाहिए मास जैसे फिल्म, तो वो बिल्कुल एक्शन हो, एक्शन लेके और कैमरा जो क्वालिटी लेके और कहानी ला लेके बहुत सारा चीज़ है जो मा टेक्निकल बहुत ही स्ट्रॉन्ग है ये फिल्म ह। और आप मन ला 100% पैसा वसूल फिल्म कहा जाए ये फिल्म है। और सिनेमा घर के सामने मैं खड़े रहूं, आप जरूर एक बार देखो ये फिल्म ला, तहीं बनबे मोर दुल्हनिया ला, जेन 19 तारीख के सब्बो सिनेमा घर में जो रिलीज होने वाला है। आप मन के आशीर्वाद, मया दुलार मिलत रहा है। काबर एक छत्तीसगढ़ी फिल्म ला आज चाहथन कि हम कलाकार इतना मेहनत करके हम जब फिल्म लाथन तो वो हमर दर्शक के लिए लाथन। और हमर सफलता कब होई, कब, जब आप मन अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देखू और अपन आशीर्वाद दू, मया दुलार दू, तो सफलता होई। और बाकी नो डाउट फिल्म ला अभी से मैं बोलत हूँ, ये 100% पैसा वसूल फिल्म है, तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो मुझे ये बताइए कि जैसे आप हैं एज अ विलन मूवी में, रियल लाइफ में उसके ऑपोजिट हैं? हाँ, मैं बिल्कुल ओकर अपोजिट हूँ मैं। हाँ, एकदम सॉफ्ट नेचर हूँ, एकदम मतलब शांत हूँ। मगर का है कि मोर बर भी मतलब ना ज़्यादा टफ रहिसे कि विलन करना है, पहली बार करना है और अलग करना रहिसे, कुछ अलग लुक रहिसे, मतलब जब जो सोचे हूँ मैं वो करना है। और फिर दिलेश रहिसे मोर संग, तो दोनों आपस में जब फाइट करत रहेन तो अलग ही मजा आत रहिसे। ओके, अब जब चारों साथ में ही हैं तो ये बताओ कि चारों में सबसे शांत कौन है? हमर हीरो। हमर हीरो। काबर के हीरो के फ्रेंड भी जो बने अंकित, तो मैं बहुत ऑन सेट बहुत मस्ती करे हन। और जीत शर्मा जी से तो मैं बहुत, हमर मन के बहुत पुराना रिलेशन है, साथ में बहुत टाइम बिताए हन हमन। लेकिन हाँ, दिलेश से भी मोला मिले ज़्यादा टाइम नहीं हुआ, मतलब अभी मतलब 7-8 साल ही हुए है, ओमा तीन चार पिक्चर ही करे हन, लेकिन बहुत शांत स्वभाव के, और मोला वही समझ नहीं आए कि ऑन स्क्रीन अतका कैसे लड़ लेते हैं। कैसा था शूटिंग के टाइम पे? लेते हैं पता। अब हीरो बताही तो ज्यादा सही। ये वो था कि कान में तो बहुत बोल रहा था, अब सामने बोल। नहीं, सेट से बाहर नहीं जाते थे, वो सेट में ही रहते थे। हाँ। अच्छा। सबसे ये सही किसे, लेकिन एक, जब मैं अन्नी के साथ फिल्म, लगभग ये चौथा फिल्म है हमर मन के, 3:30 बजे रात के भी उठ जाथे ये, बस टाइम पे ला गरम पानी चाहिए रहिथे, बाकी नो डाउट। चाय भी सुबह सुबह। हाँ, चाय सुबह। मोला मॉर्निंग टी बहुत जरूरी है, मतलब आँख मोर खुले नहीं जब तक कि मैं चाय या कॉफी ना पियूँ। तो मोर एक डिमांड रहिथे कि भैया गुड मॉर्निंग बोले बर आत हो तो थोड़ा सा या तो चाय ले आओ या तो कॉफी ले आओ, बस। शूटिंग के टाइम में सबसे ज्यादा टैंट्रम किसने थ्रो किया? थ्रो? हाँ। मोर ले ज्यादा। काबर के टैंट्रम पर मैं, हाँ, नहीं, टैंट्रम पर तो मैं फेमस हूँ पूरे छत्तीसगढ़ में। लेकिन हाँ, अगर मैं बोलूँ, हाँ। तो ओखर टैंट्रम पर ना, मतलब जो हमर, मोर बर सिर्फ मैं बोलूँ कि जो मोला जो ब्रेकफास्ट देत रहिसे मोर भाई ऑन स्पॉट, जो स्पॉट बॉय होथे ना, "ले ना दीदी, आवत है तोर ब्रेकफास्ट में, बैठ।" मैं मेकअप करा के वेट करत रहे हूँ, मैं टेक they के वेट करे हूँ, लेकिन मोर ले ज्यादा टैंट्रम मोर स्पॉट बॉय के भाई के रहिसे। और मोला बड़ मजा आत रहिसे ओकर संग कि हाँ, ले ना दीदी, का करबे, ले ना, चाय पी ले, ले पानी पी ले। लेकिन हाँ, होना चाहिए, हर किसी के अंदर टैंट्रम होना चाहिए, बहुत जरूरी है। पिक्चर में भी हीरो के बहुत चाहने वाला है करेक्टर वाइज, और हमर टीम में भी वो का न्यूली ज्वाइन करे रहिसे और ओकर डेब्यू है, तो बनथे, अतना मया दुलार तो बनथे। तो नहीं, दूसर चीज ये भी रहिसे कि जैसे अन्नी और मोर पहले के रिश्ता है, अब दिलेश अभी जुड़े हैं, तो वैसने नीरा जी के और अंकित के शुरू से रिश्ता है, मतलब माँ बेटे के रिश्ता है। हाँ। तो स्वाभाविक है, अतका ध्यान देत रहेन, मतलब मया दुलार ज्यादा रहिसे, मगर हमन मन भी मतलब ऐसे है कि पिक्चर में भी बहुत मजेदार काम मजेदार काम। क्यों भाई? Thank you, thank you. मजा आइस कि नहीं आइस? बहुत मजा आया, बहुत मजा आया। बहुत सपोर्टिंग, मेरे जो भाई बहन दोस्त लोग यहाँ पे हैं, बहुत सपोर्ट किए हैं मेरे को, क्योंकि ना मेरा पहला डेब्यू था और मेरे को थोड़ा सा हिचकिचाहट भी थी कि छत्तीसगढ़ी मूवी कर रहा हूँ, थोड़ा सा भाषा का भी मेरे को दिक्कत है, क्योंकि ना मेरे को आती नहीं है। पर जब ऐसे कास्ट मेरे को मिलते हैं जो इतना सपोर्ट करते हैं, जैसे दिलेश भाई के साथ मेरी मूवी का सबसे ज्यादा सीन्स है, तो भाई ने बहुत सपोर्ट किया है। कभी कुछ लाइंस जो नहीं आती थी, बहुत मदद किया है। हम लोग, मैं, जीत भाई, हम लोग तो डिस्कशंस भी करते थे कि कैसा क्या शूट किए, क्या कैसा लग रहा है परफॉर्मेंस। और अनिकृति और मैं तो काफी मस्ती किए हैं। इम्प्रोवाइजेशन से लेकर सब कुछ। एक्चुअली मैं अप्रिशिएट करहूँ, काबर मदर टंग जो होथे ना, बहुत मायने रखथे। ओकर बाद भी आप, मतलब आपके स्टेट अलग है, आपका रहना कहीं और है, लेकिन आप कहीं और जाके मूवी करत हो। जैसे महूँ ह उड़िया इंडस्ट्री में गए रहे हूँ, वहाँ पे उड़िया बोलना मोर बर कत्तेक डिफिकल्ट होत रहिस हे, वो मैं जानत हूँ। तो कई कई जगह लॉन्ग शॉट में तो मैं छत्तीसगढ़ी बोले हूँ, क्लोज क्लोज जब जब लगे तब मैं उड़िया बोलत रहे हूँ। तो मैं अप्रिशिएट करूँ, चाहे लॉन्ग शॉट लगही, चाहे क्लोज लगही, सब में वो बने छत्तीसगढ़ी बोले। और अंकित बर तो मैं खुद ताली बजाहूँ। Thank you, thank you, thank you. तो संगवारी हो, अनिकृति चौहान के आप सभी जन से बस यही अपील है, हमर फिल्म आथे तहीं बनबे मोर दुल्हनिया 19 जनवरी के आप सभी जन के नजदीकी सिनेमा घरों में। जतका मया हमेशा हमर ला दे हो, ओखर ले ज्यादा मया के मैं उम्मीद रखथों। और फिल्म बहुत धमाकेदार है, टीजर आ चुके है एनवी एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल मा। ओला देख के आप मन समझ सकत हो कि कतका मस्त पिक्चर हमन लेके आत हन और किस लेवल के लेके आत हन। आगे के इन्फॉर्मेशन हमर हीरो दिलेश साहू जी दिही। तो संगवारी हो, आप सबला झारा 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 बहुत बहुत आप मन ला हमन निमंत्रण देवत हन। और ये बहुत अच्छा बात है कि छत्तीसगढ़ के सबो सिनेमा हॉल में 19 तारीख के सबो जगह लगने वाला है तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो आप सबसे अपील है कि आप सब जरूर आप मन ये फिल्म ला देखू और अपन मया दुलार दो, यही उम्मीद है। जय जोहार। माँ कसम गोरी वो, तहीं बनबे।